सुभद्रा योजना को नहीं सरकार तरफ आसीगला बड़ घोषणा। आपण माने समस्ते जानिथिबे चतुर्थ पर्याय पर आउ पंचम पर्याय हेब नाही सुभद्रा योजना रे। एहारी भितरे सुभद्रा हिताधिकारी मानक पाई सरकार तरफ आसीची बड़ सूचना। जो माने सुभद्रा योजना रे प्रथम किस्ती टंका एपर्यंत पाई नांती एवं जो माने सुभद्रा योजना रे प्रथम किस्ती टंका पाई सारिचंती सेमाने को प्रक्रिया अवलंबन करिया पई जाउचंती जा फल रे सेमाने द्वितीय किस्ती एवं प्रथम किस्ती टंका पाई पारिबे। सेथिपाई उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा हिताधिकारी मानको सूचना दैचंती। एहार संपूर्ण अपडेट जानिबा ता पूर्वरु मु आपण मानकु कहि रखिबी चैनल रे जदि नुवा करी आपण भिडियोटी को देखुछंती भिडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा घंटी चिन्ह को दबे दियंतु। भिडियोटी को मूलरु शेष पर्यंत देखंतु जहा फल रे आपण बुझी पारिबे एवं जानि पारिबे। देखंतु सुभद्रा योजना को नै उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा कौन सूचना दैचंती। सुभद्रा योजना नै प्रभाती परिडा बड़ सूचना कहले जनवरी 29 और 30 बैंक जांतु। जो मानू कॉल आसी मेसेज आसी जातु गचौ द्वंद्व दर पाई आवेदनकारी को बैंक जीवाकू पड़िबो। बैंक मानकरे बैनर लगी सेठी पहुँचे बैंक पहुँची गचौ अड़ुआ दूर कले समस्ते टंका पाइबे। देखंतु आपणकर 29 आउ 30 तारीख आपण मानकू बैंक जीवा पाई पड़िबो। तो यारी भितरे अनेक हिताधिकारी एनपीसीआई क्लियरेंस न जुगु सुभद्रार चतुर्थ पर्याय टंका सरकार तरफ सेमानक अकाउंट को आसी पारिबो नाही। सेथिपाई आपणकर बैंक रिलेटेड कौनसी समस्या जुगु हिताधिकारी अकाउंट को सरकार टंका पठेले आसी पारिबो नाही। सेथिपाई आपणकर बैंक रिलेटेड जहाँ भी समस्या रही आपण को जदि मेसेज आसी कि कॉल आसी आपण माने तुरंत 29 आउ 30 तारीख जाई जहाँ फल आपणकर एनपीसीआई प्रक्रिया टी ठीक करि नियंतु। जदि आपणकर एनपीसीआई रिलेटेड कौनसी समस्या रही आपण जानिबे केमिति ना आपण को कॉल आसी ना मेसेज आसी किंतु आपणकर एनपीसीआई समस्या रही से क्षेत्र रे आपण माने करिवे कोन। भिडियोटी को मूलरु शेष पर्यंत देखंतु जहाँ फल मु आपण मानकु घरे बसी निजर मोबाइल माध्यम रे केमिति एनपीसीआई क्लियरेंस करि पारिबे ता सहित एनपीसीआई रे समस्या अछि कि नहीं आपण निज मोबाइल रे चेक करि पारिबे। सुभद्रा आवेदनकारी को उपमुख्यमंत्री प्रभाती परिडांको परामर्श जनवरी 29 और 30 तारीख बैंक जांतु। 2 दिन बैंक गुड़िक स्वतंत्र भावे ध्यान देवे। जो मानकु कॉल आसी मेसेज आसी जातु गचौ द्वंद्व दर पाई आवेदनकारी को बैंक जीवाकू पड़िबो। बैंक मानकरे बैनर लगी सेठी पहुँचे बैंक पहुँची गचौ अड़ुआ दूर कले समस्ते टंका पाइबे। देखंतु आपणकर समस्या रही जदि आपण सेही समस्या दिगरे काम करिवेनी ताहले आपणकर टंकाटी अकाउंट को आसीबो केमिति जहाँ सरकार को तरफ सूचना रही। आउरी मध्य सूचना रही वर्तमान सुधा 1,23,23,249 सुभद्रा पाई आवेदन करिसंती। सेमानक मध्यरु 80,29,741 जन को सहायता राशि प्रदान करा जाइछि। 3,31,188 जनक एनपीसीआई फेल होइछि। चतुर्थ पर्याय पूर्वरु सुभद्रा हिताधिकारी को मिलिबो शेष सुजोग। यहाकू नहीं सूचना देइचंती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। वर्तमान देखंतु सुभद्रा योजना रे केते हिताधिकारी आवेदन करिसंती 1,23,23,249 हिताधिकारी माने सुभद्रा योजना रे आवेदन करिसंती। किंतु गोटे दुखर कारण रही बहुत हिताधिकारी सेमानकर एनपीसीआई क्लियरेंस न जुगु सेमानकु सुभद्रा टंका आसी पारु नाही जहाँ फल रे उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा सूचना देइचंती। एमिति आपणकर बैंक रिलेटेड समस्या थिबा हिताधिकारी संख्या रही 3,31,188 जन जहाँ फल से योग्य थिले भी सुभद्रा टंका सेमानक पाखकु आसी पारु नाही।
ତା ସହିତ ରିପୋର୍ଟ ରହିଛି ଦେଖନ୍ତୁ କାଲି ବ୍ୟାଙ୍କର୍ସ ମାନଙ୍କ ସହ କଥା ହୋଇଛନ୍ତି ସଚିବ 29 ଓ 30 ତାରିଖରେ ବ୍ୟାଙ୍କ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଏନପିସିଆଇ ଫେଲ୍ ହୋଇଥିବା ହିତାଧିକାରୀଙ୍କ ପାଇଁ ରହିବ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ବ୍ୟାଙ୍କ ଯାଇ ଏନପିସିଆଇ ଆକ୍ଟିଭେଟ୍ କରିବେ ହିତାଧିକାରୀ ଏନପିସିଆଇ କ୍ଲିୟର ହେଲେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସମସ୍ତ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ମିଳିବ ସୁଭଦ୍ରାର ପ୍ରଥମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କ ପାଖକୁ କଲ୍ କି ମେସେଜ ଆସିଲା ସେମାନେ ଜାଣିପାରିବେ କି ସେମାନଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ରିଲେଟେଡ୍ ସମସ୍ୟା ରହିଛି ଯାହାଫଳରେ ସେହି ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯାଇ ସେମାନଙ୍କର ସମସ୍ୟା ଦିଗରେ ସେମାନେ କାମ କଲେ ସେମାନଙ୍କର ଏନପିସିଆଇ ଯାହା ବି ଫଲ୍ଟ ରହିଛି କ୍ଲିୟର ହୋଇପାରିବ କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖକୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଲ୍ କି ଆସିନି କି ମେସେଜ ଆସିନି ସେମାନେ କନଫର୍ମ ହେବେ କେମିତି ଯଦି ଭୁଲବଶତଃ ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ କଲ୍ କି ମେସେଜ ଆସିନାହିଁ ତ ତାହେଲେ ସେମାନେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଟଙ୍କା ପାଇପାରିବେନି ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଗୋଟିଏ ପ୍ରକ୍ରିୟା କରିପାରିବେ ନିଜର ମୋବାଇଲ ମାଧ୍ୟମରେ ଯେଉଁ ରହିଛି ଚେକ୍ ଆପଣ କରିପାରିବେ କେମିତି ଚେକ୍ କରିବେ ତାହାର ପ୍ରୋସେସ୍ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜଣାଉଛି ସର୍ବେ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ଗୁଗଲ କ୍ରୋମ୍ରେ ଆପଣ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଲେଖି ସର୍ଚ୍ଚ କରନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଲେଖି ସର୍ଚ୍ଚ କରିବେ ତ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସୁଭଦ୍ରା ପୋର୍ଟାଲଟି ଓପନ୍ ହୋଇଯିବ ଦେଖନ୍ତୁ ଏଠାରେ ବି ଆପଣମାନଙ୍କୁ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ୍ ଦିଆଯାଇଛି 29 ଆଉ 30 ବ୍ୟାଙ୍କ ଯିବା ପାଇଁ ଏହି ପୋର୍ଟାଲରେ ଭିଜିଟ୍ କଲା ପରେ ଆପଣ ସ୍କ୍ରୋଲ୍ କରିବେ ସ୍କ୍ରୋଲ୍ କଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଗୋଟେ ଅପସନ୍ ରହିଛି ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସଚଳ କିମ୍ବା ଆପ୍ ଅପଡେଟ୍ ଆବଶ୍ୟକ ତାଲିକା ଏହି ଅପସନ୍ ଉପରେ ଆପଣ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଏହି ଅପସନ୍ ଉପରେ ଆପଣ କ୍ଲିକ୍ କରିବେ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଏମିତି ଗୋଟେ ପେଜ୍ ଓପନ୍ ହେଇ ଆସିବ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ଜିଲ୍ଲା କେଉଁଠି ରହିଛି ସେହି ଅନୁସାରେ ଗୋଟେ ଜିଲ୍ଲା ସିଲେକ୍ଟ କରିଦେବେ ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ବ୍ଲକ କେଉଁଟା ରହିଛି ଆପଣ ସେହି ଅନୁସାରେ ସିଲେକ୍ଟ କରିଦେବେ ତା ସହିତ ରହିଛି ଆପଣଙ୍କର ଜିପି ୱାର୍ଡ ଆପଣଙ୍କର କେଉଁ ଜିପି ବା ୱାର୍ଡ ରହିଛି ସେହି ଅନୁସାରେ ସିଲେକ୍ଟ କରିଦେବେ ସିଲେକ୍ଟ କଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ ଦେଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଏମିତି ଗୋଟେ ରେଡ୍ କଲର୍ PDF ଶୋ କରିବ এই PDFଟିକୁ ଆପଣ ଡାଉନଲୋଡ୍ କରିଦେବେ ଡାଉନଲୋଡ୍ କଲା ପରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ PDFଟିକୁ ଓପନ୍ କରିବେ ଦେଖିବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କର ନାମ ଅଛି କି ନାହିଁ ଦେଖନ୍ତୁ ଏଠାରେ ବହୁତ ସାରା ନାମ ଶୋ କରେଇଛି ହିତାଧିକାରୀଙ୍କର ଯାହାଫଳରେ ସେମାନଙ୍କର ଏନପିସିଆଇ କ୍ଲିୟରାନ୍ସ ନାହିଁ ସେମାନଙ୍କୁ 29 ଆଉ 30 ତାରିଖ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଯାହା ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ରହିଛି ସୂଚନା ଆପଣ ନିକଟସ୍ଥ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯିବେ ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କ ତରଫରୁ ଆପଣଙ୍କୁ କଲ୍ କି ମେସେଜ ଆସିଛି ସେହି ଅନୁସାରେ ସେହି ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯିବେ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କଲ୍ କି ମେସେଜ ଆସିନାହିଁ ଆପଣ ପାଖ